एक बार दो कुत्ता एक गांव दूसरे गांव गया और जान कोई पीपल रे पेड़ रे नीचे बैठा और आपस में बातों करे। जैसे अब दिन भर गांव में घूमो, कोई रोटी दई खान पाछा आन इन पीपल रे नीचे आपो मिलो और यूं करन बे दोनों कुत्ता निकल गया। तो एक कुत्तो गयो हामी कोई हेठ जी रो घर है तो उनमें, और एक कुत्तो गयो बामण रे घरे। तो हेठ जी रे घरे कुत्तो गयो तो हेठ जी तक रोटी खावता। यूं करन हेठ जी उन कुत्ता ने देखियो कि वो कुत्तो इन गांव रो तो नी लागे, कोई ओपरो कुत्तो है, दूजा गांव रो है। यूं करन वे हेठ जी उन कुत्ता रे धके वा थाली करी ने करने बुलायो। नेड़ो बुला परोन हेठोणी ने के आडो बंद कर दे। आडो बंद करने दो ही जणा उन कुत्ता ने कूट कूट ने अधमरो कर दियो और बेहोश करने बाहर फेंक दियो। जिते दूजोड़ो कुत्तो बामण रे उठे गयो तो बामण ही रोटी खावतो। तो बामण नवा कुत्ता ने देख परोन वा थाली आगे खुद खावतो जको धके कर दी। ने वा थाली पूरी उन कुत्ता ने खवाड़ दी। जद तक वो कुत्तो रोटी खाई, जद तक उन कुत्ता रे माथे हाथ फेरियो। तो यूं करन वो बामण वालो कुत्तो रोटी खान पाछो पीपल नीचे गयो परो। तो देखियो वो कुत्तो ही आयो कोनी, वो कुत्तो बेहोश वियोड़ो पड़ियो हेठ जी रे घर आगे। घंटा भर ऊ पाछो उन होश आयो न वो दौड़न पीपल नीचे गयो और दोनों आप आप री बातों करी कि मैं तो एक बामण रे अठे गयो जको मने खुद खाई जको रोटी खवाड़ी अन मारे माथे हाथ फेरियो अन मने तो बहुत अच्छो राख्यो। तो दूजोड़ो कुत्तो कहे कि मने रोटी दिखा परी अन बहुत मारियो। बे एक दूजा री बातों हुण परान उनरो हृदय परिवर्तन वेगो और वे कहे कि आपो काशी जान देह त्याग दो। तो काशी और हिमालय में देह त्याग रो मतलब है कि एक तो मोक्ष प्राप्ति और दूजो अपनी कोई मन री इच्छा वे तो वा पूरी वेवे। यूं करन वे दोई कुत्ता गया परा काशी। काशी जान उठे पंडित जी पूछताछ करिया करे कि कोई वियो न कीकर आया। तो जण वे आप बीती हुणाई कि मैं तो एक बामण रे अठे खाणो खादो जको मने तो होरो राख्यो अन मारे माथे हाथ फेरियो अन खुद खायो जको खवाड़ियो। दूजोड़ो कुत्तो के मैं एक हेठ रे अठे गयो जको मने रोटी दिखा परी अन बहुत मारियो जको मारे तो अब जीवा रो मन नी करे, मैं तो मारे देह त्यागूं। तो कोई इच्छा बोलो। तो वे दोई कहवे कि मैं, पहलो कुत्तो कहवे कि मैं पाछो उन बामण रे घरे जन्म लेऊं जको मने रोटी खवाड़ी न मारे हाथ फेरियो, मैं पाछो उनी सेवा करनी चाहूँ बेटो वणन। तो दूजोड़ो कुत्तो कहे कि मैं उन हेठ जी रो बेटो वणूं जको मैं ही पाछे सेवा करूँ उनारी। एक चीज को एक जैसे हेठ रे भी औलाद नी हती और बामण रे भी औलाद नी हती, दोनों रे औलाद नी हती। वे मंदिर कटे जावता रेवता औलाद वास्ते। तो 12 महीना विया ने उनार दोयों रे घरे एक हाथे थाली बाजी। बे कुत्ता हता जको उनार घरे औलाद बणन जन्म लियो, बामण अठे और हेठ रे अठे। थोड़ाक दिन बीतिया न वे मोटा वेगा दोनों। अब बामण रो बेटो उन बामण री माँ बाप री बहुत सेवा करे, रोटी खवाड़े, पग दबावे। ने पाछो हेठ वालो छोरो हांज वे तो इन पिंटियो मार लेवे और उन्होंने दोयों ने बुरी तरह ठोके। यूं करन हेठ ही दुखी वेगो कि इन विषय तो नी औलाद ठीक है ता। ने बामण खुश वेगो कि औलाद वे तो एड़ी वे। पछे वे दोई विचार करियो कि हमें अपनो ही जीवन दोई खुद रे जीवन जैसे हेठ हेठ रे जीवन दुखी वेगो। और बामण तो जको कहे औलाद वे तो एड़ी वे, मने तो और कोई सहीजे ही कोनी, मारे तो औलाद हेंगू हकरी। यो करन बे दोनों भी काशी गया परा मोक्ष प्राप्ति वास्ते। तो उठे गया न उन्होंने पूछ्यो के कोई कारण, जण आप आपरो कारण बतायो कि सा मारे तो औलाद हकरी है, मारी खूब सेवा करी ने मारे तो और कोई नी सहीजे, मैं तो मोक्ष प्राप्ति चाहूँ। तो हेठ आपरो कारण बतायो कि मारे तो औलाद नाजोगी है, मने तो बहुत ठोके, मैं तो दुखी वेगो, इन वास्ते मैं तो देह त्यागू रियो हूँ। आ दोयां री बात हुणन उठे वे जको पंडित लेखो जोखो राखे, उन्होंने वा चीज समझ में आईगी कि ए जरूर वे दो कुत्ता है ता ने इनोर घरे जन्म लियो ने आ जणे दोयां रे हाथे वा ही चीज हुई जको उन कुत्तों रे हाथे हुई थी, वे समझ गा कि एक कुत्ता ही शैतान पाछे जन्म लेन इना रे घर आयो, जो सेवा करी, जिनी सेवा करी, ने जिने ठोक्यो, उने पाछो ठोक्यो। जणे केवा रो मतलब है, जैसी करनी वैसी भरनी। कर्म कदी छिप्या नी करे, कर्म हामी आया करे पाछा। आज नी तो 4 दिन पाछा आवे, लेकिन कर्म पाछा लौटन आया करे। राम राम।